ठंड इतना ज़्यादा है तो आग जलाना तो आम बात है, लेकिन जितना धुआं उठ रही है लगता है हम लोग का सांस रुक जा रहा है। हेलो उमी बेटा। जी मामा। मैं रोरमन के एक छोटा सा परिचय बताए चाहूँ ना। रोरमनक बीच में आए रोरमन देखा थी उर्मिला और उनकर बेटी खुशी जी। रोरमन खुशी के नाम से जाना थी, लेकिन अभी हमार फिलहाल एक महीना पहले हमार इंटरनेशनल नहीं नेशनल जे कि हमार भुवनेश्वर में फाइट ही रहे उकर में सिल्की सिल्की रानी कर नाम में जानल जाते। रोरे मने मोबाइल से भी देखत हो और टीवी में भी देखत हो। बेखन खुशी मैया 350 से 400 हमार बच्चा रहे, चाहे हमार भारत देश कर नागरिक रहे, चाहे छुआ मन फाइट कर रहे, उकर में सबसे टॉप कर रहे हमार खुशी मैया। एक बार जोरदार ताली हो चाहिए खुशी मैया कर लगे। चलो आई उसन भी सिंगर रोर मनक बीच में है कि आई जितना कम उम्र में ही बहुत आगे कदम बढ़ा है। हम खुशी के तहे दिल से धन्यवाद दे। गौरव कर बात है कि हमार बीच में आई खुशी मैया सिल्की रानी कर नाम से जानल जात है। धन्यवाद सो भाई भाई और बहन। हुलास महतो जी रोर से भी आग्रह है बड़े भैया कि कड़ी जल्दी आई जाओ। रोर मांदर कर बहुत जगह जरूरी है, रोरे आई जाओ और अपन मांदर में अगला प्रस्तुति के उल्लास महतो जी जल्दी आकर कृपा करब। और साथ ही साथ अगले क्रम में सूरज कुमार जी आधुनिक नागपुरी गीत लेकर के आवे। Hello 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 जी। तो आइए बहुत प्यारा सा मर्दानी झूमर पारंपरिक गीतों की दुनिया में आप सबों को ले चलते हैं। हेलो मर्दा घर जन्म लेके भूल गेली मर्दानगी, सजना अधिकार है सवार जिंदगी। मर्दा घर जन्म लेके भूल गेली